भाई लोग वीडियो के जितना से ज्यादा शेयर कर सकेला लोग करिए लोग। सबसे पहले तो सब नौजवान भाई लोग के प्रणाम बाटे। अच्छा आज एगो देखला लोग एगो वीडियो वायरल हो रहा बा। वो वीडियो में कुछ लोग अपने आप के भोजपुरी के ठेकेदार बतावता। सुनला लोग तहनी के नीमन लागल है वो वीडियो सुन के ननू लागल है एहू हमरो नीमन ना लागल है। एगो बात बताओ के चाहतनी कि कहता लोग कि भोजपुरी के ठेकेदार बा, भोजपुरी हमरा से बा। अरे भोजपुरी के तहनी के नाश क दलसन। भोजपुरी को वो जगह ले आके खड़ा कर दलसन कि माई बहन बेटी एक साथ गाना ना सुन सकेला बाबूजी के साथ खड़ा होके आ कहता सन भोजपुरी ही बा। अरे का कहल जा भाई लोग, हमनी के किस्मत खराब बा या फिल्म के किस्मत खराब बा कि डायरेक्टर लोग के किस्मत खराब बा कि लौंडा के लेके फिल्म बतावता लोग ओरा जौन बुझाता तौन बोल देता लोग। नचनिया के लेके फिल्म बनाओ तारा लोग। सबसे पहले तो भोजपुरी के डायरेक्टर लोग से बाटे कि कम से कम यार तानी के भोजपुरी के इज्जत करता रहा लोग, ऊपर फिल्म बनाओ तारा लोग ना आ कुछ बोला था तानी के सपोर्ट भी करता रहा लोग। ऐसा लोग के सपोर्ट ना होके, ऐसा लोग के विरोध होके, ऐसा लोग के लात जूता के कमी ना होके चाहिए। गर्दन में सोना के सिकड़ी पहनला से बानर शेर ना बन जाला, बानर बानरे रहेला, शेर शेरे बन जा रहेला। हमने के जान तू बानी सनु का दू चार गो छपरा के लड़का लोग का भइल बटे लोग एजा एकरा के माहौल क्रिएट कइल बटे कि ये बहुत बड़का स्टार है। स्टार ना है ये अपना बाप मातारी का घर दुआर जाके देखी लोग। एकरा लगे रुपया भले बॉम्बे में हो कि एक बाप मातारी दूसरा से मांग के खाला। एक गांव के बात हम कहता नहीं, स्टार थोड़े है। स्टार ऐसा होला, स्टार अपना परिवार के सुख दुख बुझेला, ऐसा स्टार होला। स्टार अपना समाज की गाड़ी ना देवेला। हम तो कहीं से भी एक समर्थन नहीं करत, खास करके युवा वर्ग लोग नौजवान लोग से बस हाथ जोड़ के निहोरा बटे एक फिल्म मत चले दी। जौन छपरा जिला एक के स्टार बनिलक वही छपरा के माटी में करेजा फाड़ के गाड़ दी लोग। फिर एक नाम निशान मत बुझाओ। भोजपुरी के गंदा करे वाला दलाल कहीं का। अरे हमार बस चलित नू, अगर हमार बस चलित तो तोरा जैसा लौंडा के मुड़ी के केस छील के हम चारों तरफ घुमा देती कि पूरा संसार देखिए हमरा भोजपुरी के गाड़ी देवला। भोजपुरी का मतलब भाई कि हमने के बाबा परबाबा सब लोग के रउआ लोग के गाड़ी देवल। भोजपुरी का मतलब भिखारी ठाकुर से होला, भोजपुरी का मतलब महेंद्र मिश्र से होला। भोजपुरी के कितने का जानता रे? भोजपुरी के एगो शब्द तोरा बुझाला तो जौन बुझले तो भूजा वाला तो बेंच चला तो हई वाला तो कुछ बोल दे तो लोग सुन लेता। तोरा गाड़ी में दम होई नू तो कहियो 2 लाइन मंच पर से गंदा गाना के जौन जनता तो कहे लीस कि 2 लाख जनता पर हम राज करे नहीं, उहे 2 लाख जनता तोरा गाड़ी में डंडा कर दी। बेऔकात आदमी कहीं का। औकात में रहो, औकात में बोला करो। औकात में नहीं बोलोगे जातिवाद फैलाते हो गाली दे दे के। औकात में रहना सीखो। बबुआ गलती से अगर हम विधायक सांसद रहती नू तो तोरा गांड में डंडा करके तोरा कहिए भीतर भेजवा दे रहती। तो ढेर जान पहचान हो गई बटे। जौन बुझाता तौन बोल देता रे। होश में रहो, होश में, बेहोश मत होगो। खास करके मैं नौजवान वर्गों से बस एक ही बात कहना चाहूंगा दोस्तों, बहुत बुरा बात है कि हम लोग को समाज को गाली दिया जा रहा है। आप लोग इसका समर्थन मत कीजिए। आप लोग इस वीडियो को जितना से जितना शेयर कर सकते हैं कि कम से कम उस दुष्ट को यह वीडियो मिले और वह दुष्ट देखे तो कम से कम लगे कि हाँ उसका बड़ा भाई चाहे उसका कोई भी इस चीज को यानी अच्छा नहीं कह रहा है। ये कहीं भी लौकता है मंच के प्रोग्राम देख रहे के अंडा से मारी लोगी, देख रहे चप्पल चला के मारी लोगी। कोनो गाना केहू गा देता, कुछ गा देता। हम खैरा गए नहीं तो पवन पांडे मिलल रहा तो पवन पांडे से हम कहले रही कि पवन भाई भोजपुरी में अश्लील गाना मत गावा लोगी। हमने के समाज गंदा होता, हमने के बाल बच्चा बड़ हुई अनसन, ओकने के सुन सुन के 2 मिनट में कहीं भी गुनगुनाए लगातार अनसन। अरे नीमन गाना गावा लोगिन भाई लोग, चाहे वो पवन सिंह होकस चाहे निरहुआ होकस केहू भी होको। अगर जे भी भोजपुरी के गाली दी ओकरा भुगते के पड़ी। ये भोजपुरिया समाज है। भोजपुरिया समाज अगर आगे बढ़ा सकेला तो भोजपुरिया समाज एक दिन यही भोजपुरी माटी में तहनी के मिल जाए के पड़ी। अगर भोजपुरी के इज्जत कहीं सीखला लोगी, भोजपुरी के सम्मान देवा लोगी,
अब भोजपुरी के मान सम्मान ना देवा लोगी तो जौन भोजपुरी तनी के आगे बढ़ेले बा, जौन भोजपुरी तनी के ताजमहल बनैले बाटे, उहे भोजपुरी तनी के मगाबा तनी के कब्र भी बना सकेला। ऐसे भोजपुरी के खास करके फिल्म इंडस्ट्री, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के भी डायरेक्टर, बुद्धिजीवी डायरेक्टर लोग से निहोरा है कि ऐसे लोग को फिल्म लेकर ना बनाए, और ऐसे लोग अगर फिल्म माहौल को गंदा करता है तो ऐसे लोग को मुंबई से सीधे उनको घर पहुंचाए कि जरूरत नहीं है ऐसे लोग भोजपुरी को बदनाम करे। जहां भोजपुरी विदेशों में अच्छा सा बोला जाए, भोजपुरी को सम्मान, भोजपुरी विश्व भोजपुरी सम्मेलन के लोग कहां बैठल बटे कि जब भोजपुरी के ठेकेदार बना, दिल्ली में प्रोग्राम करावला लोग, एक के बनारस में प्रोग्राम, एक कलकत्ता में प्रोग्राम करावा था। हम सब लोग से कहे के चाहता नहीं कैसन गंदा आदमी कर वो लोग विरोध करी लोग, एक समर्थन मत करी लोग, एक समर्थन करे तो आवे वाला दिन और बढ़ चढ़ के बोली हमसे, लेकिन आजे से लोग जाए के हुई। और वो लोग के आशीर्वाद बनल रहो। हम युवराज सुधीर सिंह हम एक के खुलेआम चुनौती देता नहीं कि ते अपन जबान सुधार ले, अगर ते जबान ना सुधार ले तो तोर जबान काट के तोरा जबान हाथ में दे दम सन। एक बात याद करिए, खुलेआम तोरा के चुनौती देता नहीं, तोरा गाड़ी में जतरा दम हुई लगा के हमारे विरोध करिए, हमारा कोनो फर्क तोरा से ना पड़ेला। और नचनिया के बजनिया के विरोध कैला से युवराज के कोनो फर्क ना पड़ी। हमू खेल जीवन में बहुत कुछ बितैले बनी, हमू बहुत खिलाड़ी पैदा कैले बनी, हमू बहुत खिलाड़ी पैदा कैले बनी, बहुत खिलाड़ी हमारे के मान सम्मान देवलन सन, लेकिन तोरा ऐसा नचनिया से हमारा कोनो फर्क नहीं। कहे कि हमारा प्रोफेशन नाच ना हो, हमनी के जरूर बाटे के हमनी के कला के भोजपुरी के हमनी के सम्मान करे नहीं सन, लेकिन भोजपुरी के गाड़ी ना देवनी सन। आज तोर माई बाबूजी भी तोरा के भोजपुरी के बारे में जौन कहले बा तोरा के पैदा करके माथा ठुकत हुई लोग। धन्यवाद दोस्तों, इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें। आप लोग का दुलार बना रहे, आप लोग का प्यार बना रहे। एक खेसरिया के हमरा जी में छोड़ दी लोगी, अगर नाच अगर नचनिया दोनों हम निकाल दें। धन्यवाद।